जय जोहार संगवारी हो। एक व्यक्ति हे जो बोलथे कि मैं बहुत अकेला हूँ। एकर मतलब ये होथे कि ओकर पास दुनिया के सारा चीज हे, ओकर बावजूद भी वो अकेला महसूस करत हे। माँ, बाप, भाई, बहन, सब रिश्ता हे ओकर पास, सब नाता हे। जतना चीज एक सुखी व्यक्ति के पास, एक संपन्न व्यक्ति के पास होना चाहिए, यहाँ तक कि धन दौलत भी, वो सारा चीज हे, ओकर बावजूद भी वो अकेला महसूस करत हे। तो वो इंसान बोलथे कि मैं अकेला, यानी कि मैं बहुत अकेला हूँ। और एक दूसरा आदमी जो ये बोलथे कि मैं अकेला ही बहुत हूँ। अब यदि देखा जाए तो ये बात में अंतर नहीं है, यानी कि वो शब्द में बिल्कुल अंतर नहीं है, शब्द के बस थोड़ा सा हेर फेर है, और हेर फेर में ही जमीन आसमान के अंतर है। तो यदि हम समझबो एला ध्यान से, अगर देखबो, थोड़ा सोचबो, तो ये समझ में आथे कि अकेला ही बहुत होना का मतलब ये है कि आपके पास सारा चीज है या नहीं भी है, ओकर बावजूद भी आप अकेला महसूस नहीं करो। यानी कि आप ला काकरो जरूरत बहुत ज़्यादा नहीं है। यदि ओमन है तो अच्छा बात है, यदि नहीं है तो भी अच्छा बात है। यानी कि जो इंसान ये सोच लिस ना कि मैं अकेला ही बहुत हूँ, फिर ओकर सामने कतनो भी बड़े कठिनाई आ जाही ना, तो भी ओकर डट के सामना करही और एकदम मतलब आसानी से ओला लिही, बहुत ज़्यादा परेशान नहीं होय। तो वाकई में इंसान ला वैसने होना चाहिए, चाहे जो भी परेशानी आए, एकर तो मैं आराम से सामना कर लूँ। अगर ये सोच लिस ना आदमी हा, तो फिर ओला दुनिया के कोई भी चीज़ है ना, आसानी से हरा नहीं सके, ओला परेशान नहीं कर सके। तो मैं उम्मीद करता हूँ कि ये भाग दौड़ के ये दुनिया में आदमी थोड़ा से अपन आप ला मजबूत करे और कभी अकेला महसूस मत करे। यदि आपके जीवन में सब चीज़ है, ओकर बावजूद भी अकेला महसूस करहू, तो फिर ये का जीवन है? और यदि आपके पास अगर कुछ भी नहीं है, तो भी आप अगर यदि ये बोलहू कि मैं अकेला ही बहुत हूँ, तो ये भाव के आ जाना ही हमर बर बहुत है। मतलब, ओकर बाद हमन ला फिर कुछ नहीं चाहिए होय। तो ये अच्छा भाव हरे, और एला मैं नहीं बोलत हूँ, एला तो महापुरुष मन बोलथे। और यदि आप मन ला भी समझ में आत होही, तो बिल्कुल आप मन भी समझहू ये बात ला। तो यही आशा के साथ में कि आप मन ह बात ला समझहू और वीडियो ला शेयर करहू, लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू। जय जोहार संगवारी।